जैसे कि तो आप मन जानत हव, मोहित साहू जी ह दिल से नहीं, दिमाग से फैसला लेथे। पर्दा के पीछे कोनो अउ कोरियोग्राफ करे होही। हो सकत हे पर्दा के पीछे कोई और कोरियोग्राफ करे होही, काबर कि यहाँ पे नाम कोई और देथे, काम कोई और करथे। वैसे कोनो करे, हमन ला तो पिक्चर से मतलब है, काबर कि पिक्चर हा एंटरटेनमेंट के लिए होना चाहिए। तो चलिए शुरू करते हैं। तो जैसे कि तो आप मन जानत हव, मोहित साहू जी ह दिल से नहीं, दिमाग से फैसला लेथे। कोया किसने बोया, कोया को किसने बोया? संगवारी हो, आप मन जानत हव, 2026 मा, यानी कि मोहित साहू जी ह खुद ऐलान करे रहिस हवे कि 2025 तक मोर कोई भी पिक्चर ह कोई भी सिनेमा हॉल में रिलीज नहीं होय। ओहर तो ठीक है संगवारी हो, ओला तो हमू मन जानत हन, लेकिन यहाँ पे 2026 मा जहाँ पे सब कोई वेट करत हवे कोया पिक्चर ला, लेकिन एला बोए कोन है, यानी कि कोया को किसने बोया? जेमा संगवारी हो, आप मन ला अमलेश नागेश हा लीड रोल मा देखे बर तो मिलतिस, लेकिन अभी हाल ही मा जो अनाउंसमेंट होए हवे कोया पिक्चर ला लेके, अनिल सिन्हा ला एमा आप मन ला लीड रोल मा देखे बर मिली। कोया पिक्चर मा संगवारी हो, सब झन ला उम्मीद रहिस हवे कि हमन अमलेश नागेश भैया ला लीड रोल मा देखबो। ले शुरू होगे मया के कहानी। भगवान जाने का होही, लेकिन जो भी होही, हमर बर अच्छा नहीं होही। अरे, ये दुनिया के कोई ताकत मोला तोर से जुदा नहीं कर सके। हमर छत्तीसगढ़ मा पहली आइस जहाँ पे ले शुरू होगे मया के कहानी, ओकर बाद मया, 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 मया के लाइन लग गई इहाँ। अउ ओला आप मन ला गिन के मैं बता दूं कि हमर छत्तीसगढ़ मा कई ठन मया पिक्चर बने हे, लेकिन यहाँ पे बात ये है कि अनिल सिन्हा ला लीड रोल मा लेहे के वजह का है, काबर कि यहाँ पे आप मन जानत हव, छत्तीसगढ़ के जनता हा पूरा लगातार संगवारी हो अमलेश नागेश भैया ला पिक्चर मा देखना पसंद करत हे। तो यहाँ पे डायरेक्टर प्रोड्यूसर मन जो जो नया नया आवत हवे, ओ मन काय करत हे, कोनो रील आर्टिस्ट, कोनो यूट्यूबर, कोनो इंस्टाग्राम वाला मन ला उठा उठा के हीरो हीरोइन बना देथे, जेकर परिणाम ला आप मन देख सकत हव। पकलू पचासी हे, उड़ीसा के हीरोइन संगवारी हो, जानत हव हमर छत्तीसगढ़ के भैया हो, डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला तो छत्तीसगढ़ के निपोर हीरो हीरोइन नहीं मिले। बात तो सही है। उड़ीसा के हीरोइन है, ओहा तो अपन एक्टिंग ला करत हवे, अपन कलाकारी ला दिखावत हवे, एकर मा तो कोई दोष नहीं है। दोष तो यहाँ पे डायरेक्टर प्रोड्यूसर मन ऊपर है, जे मन बार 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 वही वही कहानी ला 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 के आप मन ला दिखाथे। यानी कि जनता मन खुद कथे, जब हम पब्लिक रिव्यू लेथन तो जनता हा खुद बोलथे, हर बार की तरह फिर वही दो लव स्टोरी ला आप मन दिखाए हो, थोड़ा से चेंजेस कराओ। और ज्यादातर यहाँ पे आप मन ला एक चीज अउ देखे बर मिलही, टाइटल ला लेके। संगवारी हो, पकलू पचासी मा आप मन ला नशा मुक्त से रिलेटेड पिक्चर ला देखे बर मिलतिस, जहाँ पे पकलू पचासी हा आवाज उठाथे कि भैया हो, नशा ला मुक्त कराना है और नशा ला कैसे पकड़वाथे, जहाँ पे तस्करी होत रथे। लेकिन यहाँ के पिक्चर के टाइटल के नाम ला रख दे हे तोर संग मया लागे। अब एमा आदमी मन कहाँ जान पाही जी कि एमा नशा मुक्ति ला लेके संदेश दिए गए हे पिक्चर मा, ऐसे कहिके। एमा तो सिर्फ पब्लिक हा वही समझही ना, तोर संग मया लागे तो फिर मया वाला पिक्चर ला बना दे हे, ऐसे कहिके। तो मैं आप मन ला बार बार बोलता हूँ, जो भी डायरेक्टर प्रोड्यूसर हो, आप मन तो कोई भी छत्तीसगढ़ी फिल्म मा सामाजिक संदेश देथव, लेकिन पिक्चर के अउ ओकर टाइटल के नाम का रख देथव, मया। यहाँ तक लता साहू, जे हर संगवारी हो मोर फलानिन मा वायरल होए हावे ओ गाना मा, वो खुद बोलथे। अभी तक के मैं जो देखे हूँ, सब ऑडियंस के कहना है कि वो मन ला साइंस फिक्शन मूवी या ऐसे कोई मूवी जेमा संदेश मिले, वैसे टाइप के मूवी चाहिए। मन ला आज के डेट में कोई रोमांटिक मूवी नहीं चाहिए, ना ही कोई पारिवारिक, कोई मूवी नहीं चाहिए, मन ला चाहिए साइंस फिक्शन मूवी। तो देखो, ओकर लिए सबसे पहली बात तो बजट चाहिए। बजट। बिना बजट के तो कोई मूवी नहीं बने। अच्छा, कैसे टाइप से स्टोरी में आप मन काम करना पसंद करो? मोला रोमांटिक मूवी नहीं चाहिए, मोला पारिवारिक मूवी नहीं चाहिए, मोला चाहिए मैथोलॉजी मूवी, जेकर बारे में अभी छत्तीसगढ़ में I think so कि मूवी बने ही नहीं है, एक भी नहीं बने। तो हर मूवी, I think so कि हर मूवी ला एक जैसे नहीं बनाना चाहिए। हर मूवी में रोमांटिकनेस, लव स्टोरी, फैमिली ड्रामा, मज़ा नहीं आया, बार बार नहीं, कुछ हटके स्टोरी चाहिए, ताकि बॉलीवुड में भी बहुत से मूवी है जो कम बजट में भी मूवी बने हैं, है ना? तो वहाँ से अगर संदेश उठा सकते तो डायरेक्टर मन से अपील है कि प्लीज़ अब कुछ अलग स्टोरी चाहिए और मैं भी चाहता हूँ कि कुछ अलग आए ताकि मैं भी आके देखूँ। लकर धकर। ओसने ठीक संगवारी हो, लता साहू के भी कहना है, जहाँ पे मोहन सुंदरानी के फिल्म मा पहला पिक्चर तो ओह लेके आवत हवे, हालांकि लीड रोल मा नहीं दिखी आप मन ला लता साहू हा। लता साहू हा आप मन ला साइड आर्टिस्ट के रोल मा दिखी, जहाँ पे संगवारी हो एक मल्टी स्टारर के साथ ओला काम करे के मौका मिली। ओकर बाद संगवारी हो, मैं आप मन ला बताए हूँ, पिक्चर के आप मन टाइटल के नाम रख देथव तोर संग मया लागे, जहाँ पे ये टाइटल मा सामाजिक संदेश दिए गए हे कि नशा ला भैया हो कैसे मुक्त कराना है, कैसे छोड़ाना है। लेकिन यहाँ पे नशा से रिलेटेड अगर ये पिक्चर मा टाइटल रहतिस तो ये पिक्चर ह कहीं ना कहीं दबा के चलतिस। बात तो सही है। ओसने ठीक संगवारी हो, यहाँ के जो डायरेक्टर प्रोड्यूसर हे, लगातार पिक्चर तो बनात आत हे, लेकिन पिक्चर के टाइटल ला आप मन देखो तो कहीं ना कहीं सामाजिक संदेश तो देथे, लेकिन पिक्चर के टाइटल ला लेके हमर छत्तीसगढ़ के जनता मन जहाँ पे आप मन हाथ जोड़ के बोलथव, पिक्चर ला देखव, मया प्यार दव, मया दुलार दव, तो कहाँ ले दया मया दिखाही आप मन ला छत्तीसगढ़ के जनता मन? हालांकि एक ही पिक्चर नहीं है, ऐसे बहुत सारा पिक्चर है जेमा हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन कम बजट मा भैया हो सामाजिक संदेश देहे के कोशिश करथे, लेकिन मया नाम से टाइटल ला रख के पूरा पिक्चर के धनिया वनिया सब बो देथे, तैसे लागत है भाई मोला। बाकी देखबो संगवारी हो, मंगलू के दुल्हनिया जो 18 जुलाई के लगने वाला हवे, छत्तीसगढ़ के पता नहीं कै ठन सिनेमा घर मा लगही। अभी तो फिलहाल श्याम टाकीज मा एकर पोस्टर ह लग चुके हे। और जहाँ पे आप मन एक तरफ देखे हो, अमलेश नागेश ह खुद स्टोरी डाल के सपोर्ट करिस हे पकलू 85 ला कि ओकरो पिक्चर ह चलय, ओकरो पिक्चर के प्रमोशन करिस, लेकिन वैसे नहीं देखे बर मिलिस, यानी कि 4 दिन मा बोर्ड ह उतर चुके हे, जहाँ पे आप मन देख सकत हो। तो कहीं ना कहीं यहाँ पे डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला सीखना चाहिए कि भैया हो, पिक्चर मा अगर आप मन सामाजिक संदेश देत हव तो पिक्चर के टाइटल ला थोड़ा देख ताक के रखव, काबर कि हमर छत्तीसगढ़ के जनता मन इहाँ मया मया ला देख के ओकरे पाय के आप मन ला मया दुलार नहीं देथे। कम बजट मा आप मन अच्छा पिक्चर बना के दे दो, काबर कि मैं यहाँ पे मानता हूँ हमर छत्तीसगढ़ मा पैसा लगाने वाला बहुत कम है। कई झन मन शौके शौक मा पिक्चर बना डारथे और कर्जा बोड़ी करके बना डारथे, जेमन ला बाद मा भाई भारी लोन के भी सामना करना पड़थे, कर्ज के भी सामना करना पड़थे, जेमन कर्जा लेके पिक्चर बना रहिथे। ऐसे बहुत सारा उदाहरण है जो कैमरा के पीछे होथे। तो संगवारी हो, लगातार पिक्चर तो बनत हवे हमर छत्तीसगढ़ मा, तेला तो आप मन जानत हो, लेकिन यहाँ पे मैं बोलना चाहूँ डायरेक्टर प्रोड्यूसर ला, भैया हो, आप मन पिक्चर के थोड़ा टाइटल ला क्लिकबेट टाइप से रखव, ताकि ना पब्लिक ला समझ आए कि आप मन जो पिक्चर मा सामाजिक संदेश दे हव, जेकर से जनता मन आके देखय और कुछ सीखय और अपन जीवन मा उतारय। ये नहीं कि आप मन टाइटल ला रख देवा तोर संग मया लागे। मैं तोर संग मया ही लागे ला नहीं बोलत हूँ, काबर कि हाल ही मा ये रिलीज होय रहिस हवे, एकर उदाहरण देत हँव संगवारी हो। बहुत सारे ऐसे हमर छत्तीसगढ़ मा पिक्चर है जे ह मया से रिलेटेड टाइटल रखथे, जहाँ पे आप मन ला अच्छा खासा रिस्पॉन्स देखे बर नहीं मिलय। अब मोर छइहां भुइयां 3 ला देख लेवा, ओकर नाम और टाइटल ला सुन के ही संगवारी हो आप मन ला लगथे किसे भैया घर और पारिवारिक वाला कहानी हावे, ऐसे लगथे ना मोर छइहां भुइयां 3 ह। तो डायरेक्टर प्रोड्यूसर से मोर अपील है, निवेदन है, आप मन पिक्चर बनावत हवा, वो अच्छा करत हवा, छत्तीसगढ़ के बोली भाषा ला तो आप मन आगे बढ़ावत हवा, अच्छा उम्मीद भी है कि आप मन लगातार पिक्चर बनावा, लेकिन थोड़ा लेट से भी आवा, काबर कि यहाँ पे देखत हव एक महीना मा छह छह पिक्चर, एक पिक्चर ह 4 दिन चलत नहीं है, ओकर बाद भट ले उतर जाथे। और एकर से भैया हो साफ साफ आप मन ला पता चलथे, डायरेक्टर प्रोड्यूसर के यहाँ पे नाम भी खराब होथे, काबर कि ज्यादा दिन पिक्चर ह चलय नहीं। फलाना डायरेक्टर प्रोड्यूसर ह तो पिक्चर ला लाए रहिस हे, पिक्चर ह चलिस नहीं। ओकर साथ साथ पकलू 85 भी आ रहिस हे, जेला तो आप मन जानत हव, फेमस स्टार है भाई, राइजिंग स्टार है, यूट्यूबर, तेकर पिक्चर ह नहीं चलिस, जैसे कि अमलेश नागेश ह सपोर्ट भी करे रहिस हे। तो यहाँ पे संगवारी हो, आप मन ला पिक्चर भी बनावत हवा तो थोड़ा देख ताक के बनावा, और पिक्चर के स्टोरी मा थोड़ा से अलग अलग लोकेशन दिखावा भाई। वही दो घर के कहानी, बस ए घर ले ओ घर, ओ घर ले ए घर, यही मा पूरा पिक्चर के कहानी खतम हो जाथे। जहाँ पे ले शुरू होगे मया कहानी से स्टार्टिंग हो रहिस हवे पिक्चर देखे के, हमर छत्तीसगढ़ मा हाइप बने रहिस हे, वो हाइप ला फिर से आप मन निपोर के हो लकर धकर बार बार लगातार पिक्चर आप मन हर 7 दिन मा ला के देवत हवा, वो अच्छा करत हव, लेकिन पिक्चर के कहानी में दम होना चाहिए, तब जाके आप मन के कहानी आगे बढ़ही और आप मन के आने वाला पिक्चर ला सपोर्ट करही। और जे पिक्चर मन ला आप मन नाम और फेम देख के, चेहरा देख के पिक्चर बनावत हवा, तो यहाँ पे ऐसन पिक्चर मत बनावा। आप मन वो मंझे हुए कलाकार, वो मंझे हुए एक्टर मन ला लेवा, जे मन वो पिक्चर के लिए परफेक्ट रहय, स्टोरी के लिए परफेक्ट रहय। बाकी संगवारी हो, कोया को किसने बोया, एला तो अभी तक हमू मन ला पता नहीं है। जहाँ पे अनिल सिन्हा के लीड रोल आप मन ला देखे बर मिलही। अमलेश नागेश ह खुद स्टोरी डाल के भैया हो बता दे रहिस हे हमन ला कि 2026 मा निपोर के हो लकर धकर मैं लेके आवत हवं ऐसे कहिके। लेकिन यहाँ पे मोहित साहू जी ह दिल से नहीं, दिमाग से फैसला लीस अउ वहाँ पे आप मन ला अनिल सिन्हा ला लीड रोल में देखे बर मिल सकत हे। हालांकि यह सस्पेंस हे संगवारी हो, काबर कि अमलेश नागेश ह खुद बोले हे 2026 में मैं आत हाँ अइसे कहिके। तो स्टोरी हा पूरा सस्पेंस हे, जहाँ पे आप मन ला बाद में पता चलही। अभी तो अनाउंसमेंट करे हे और यहाँ पे कहीं ना कहीं भैया हो रजत सिंह राजपूत, अनिल सिन्हा के अउ अमलेश नागेश भैया के बॉन्डिंग बहुत अच्छा हे, एमन अच्छा खासा दोस्त हे, लेकिन एमन ला भैया हो लीड रोल में ला के इसे अलग थलग करवाना मोला तो कहीं नजर से अच्छा नहीं लगत हे। हो सकत हे यह स्टोरी हा सस्पेंस होही, बाद में अमलेश नागेश ह लकर धकर तड़फड़ निपोर के हो एंट्री मार दिही 2026 में। कामा? कोया को किसने बोया। अरे हाँ दादा दादा, रुका रुका रुका, मैं भुला गे रहेंव, 25 जुलाई के आने वाला है कड़वा सावन। निपोर के कड़वा सावन नहीं दादा, करू सावन। पिक्चर के नाम हवे कड़वा सावन, जहाँ पे आप मन ला देखे बर मिलही करण फिल्म प्रोडक्शन मा। 25 जुलाई के सुबह 7 बजे यूट्यूब चैनल मा आ जाही, तो लकर धकर चैनल ला सब्सक्राइब कर लू और देखू कड़वा सावन। जैसे कि तो आप मन जानत हव, कल यानी कि 18 जुलाई के पिक्चर आने वाला हवे मंगलू के दुल्हनिया, जेकर हीरोइन हवे कोन हे गा? मोनिका जी। अउ हीरो कोन हे गा? तमीम खान। तमीम खान, नवा नवा चेहरा लागत हे हमर इंडस्ट्री में। नहीं, उनका पहले भी फिल्म में आया है, लेकिन वो कुछ समय से इंडस्ट्री से ब्रेक लेके अपने बिजनेस में फोकस कर रहे थे, वापस फिर से फिल्म इंडस्ट्री में आए हैं। अच्छा। वही फिल्म के प्रोड्यूसर भी हैं, वही फिल्म के डायरेक्टर भी हैं। अच्छा, तो यहाँ पे हमन देखत हवन, एमा मल्टी स्टारर घलोक हे, जो पुराना कलाकार हे, ओमन भी हमन ला देखे बर मिलही मंगलू के दुल्हनिया में। हाँ, हाँ, आपको इसमें उपासना वैष्णव जी देखने को मिलेंगी माँ के रोल में, उर्वशी साहू देखने को मिलेंगे। कॉमेडी में आपको बोचकू और दादू साहू देखने को मिलेंगे। अच्छा। और अनिरुद्ध ताम्रकार जी जो बहुत अच्छे एक्टर हैं, वो भी आपको देखने को मिलेंगे। तो संगवारी हो, लगभग बहुत दिन बाद निपोर के हो लकर धकर तड़फड़ ना भैया। Yes sir. हाँ, लेके आवत हवे तमीम नहीं भैया हो, समीम खान हे का। समीम खान। समीम खान लेके आवत हवे आप मन बर मंगलू के दुल्हनिया, जेकर संगवारी हो कल पूरा छत्तीसगढ़ में निपोर के हो कै ठन सिनेमा घर में रिलीज होथे गा? अभी तो फिलहाल एक ही सिनेमा घर में रिलीज हो रहा है। अच्छा। अगर ये पिक्चर अच्छा रिस्पॉन्ड करती है, तो फिर अगले हफ्ते से या फिर कुछ टाइम के बाद फिर सारे सेंटर्स में लगेंगी पिक्चरें। हाँ, लेकिन यहाँ पे हमन देखत हवन एक तरफ जहाँ पे तोर संग मया लागे रहिस पिक्चर, जेकर इतना ज्यादा पब्लिसिटी होइस, हाईलाइट भी होइस, ओकर बाद भी पिक्चर ह 4 दिन बाद उतर गे। इसे का कारण हो सकत हे? जहाँ पे हमन देखत हवन मंगलू के दुल्हनिया आवत हवे, जे पिक्चर ला बहुत दिन बाद लेके आवत हवे, हालांकि इंडस्ट्री से काफी दूर रहिस हवे समीम खान जी ह, लेकिन अब आवत हवे इंडस्ट्री में। ओकर बाद अभी लगातार जेमन हिट हवे, ओकर बाद भी आप मन देखत हव पिक्चर ह उतर गे। एकर बारे में का बोलना चाहू आप मन? देखो, पिक्चर आजकल पब्लिक को कोई, पब्लिक पब्लिक है। हाँ। पब्लिक को जो पसंद आता है वो उसी को हाथों हाथ ले लेती है। अब वो पिक्चर में उनको इंटरेस्ट नहीं आया होगा पिक्चर में, इसलिए पिक्चर 1 वीक में उतर रही है। हाँ। नहीं तो वो कंटिन्यू रहती पिक्चर। कंटिन्यू, जैसे राजा रानी अभी कंटिन्यू राजा रानी था, सुहाग था, सुहाग से उम्मीद नहीं था। हाँ। लेकिन सुहाग भी 50 दिन चला। तो ऐसा है, पब्लिक को जो पसंद आता है, हमको भी नहीं पता रहता है पब्लिक कब कौन सी पिक्चर को हाथों हाथ ले ले, हमको भी मालूम नहीं रहता। तो इसी कारण वो पिक्चर अब पब्लिक को पसंद नहीं आई, तो ये पिक्चर लग रही है कल से। हाँ।